तो इन्ना एम गुमला घाघरा, ई पद्दा गही नाम हिको? हुर्राग। हुर्राग नू बरचकादम, ई बसमती मइया गही 5 दिन उपवास चिच्चकी रहचा। तो चाला आयो एकासे एकासे बअर की उपवास चिच्चा, अदिक बारे नू तिंगो और नेखा ख़ेक्खा नू उपवास तोड़रा बटु तिंगिया, अदिन तेंगा मइया। तेंगन तो बाचा कि चितरंजन ददस तोड़ोस बिटी और अनिता दीदी तोड़ो आयो निंग्है चितरंजन बबस बरओस और अनिता आयो बरओ निंग्है ख़ेड्ड मुंडी नू नीन तेंगरन हूँ बल्ला लिक्की रअदी बेटी, एन तेंगा लंगेन, आर बरओर की निंग्है उपासन तोड़ो, ने तोड़ो बाचान ख़ने बाचा कि मला निंग्है बबस बरओस, निंग्है धर्मेस बबस बरओस, और निंग्है अनिता आयो बरओ, और निंग्है उपासन तोड़ो बाचा, बाचा और जबरदस्त ही बआ लगी कि एंगा गे तो बआ लगी कि एन्दरन हूँ निंगन बेटी ओना मोख़ा गे मा चिओन, सदा ही चिओन बआ लगी। तेन तो बाचकन कि एन्दरन हूँ मोख़ा ओना मा चिएता आयो, नेखय छुआ छूता होले मला बेटी, निंग्है धरम ता आयो बबा ही मंडी अमख़िन ओनके, अंदाजी आला ही मंडी अमख़िन अमके ओना बआ लगी। और डहरे बाट नू हूँ, एसगान हूँ अमके, बजार हाट तन हूँ, एन्दरन हूँ अमके मोख़ा ओना बेटी, निंगा गे एन शक्ति चिआ लगेन, एन धरम ता आयो हकेन बाचा, और तिंगिया आंगे कम एन एसगान ता हूँ, एन बजार हाट तन हूँ, एन्दरन हूँ मा मोख़ोन, और बाचा कि इंजो हड़न हूँ अमके ओना मोख़ा बेटी, निंग्है चितरंजन ददस चिच्चा सदा नू चिच्चस, निंगा गे मा चिच्चा, एन्दरन हूँ मोख़ा ओना गे मा चिच्चा, बाचा, और एका लेखा निंगा गे टेम्पा ने शक्ति चिआ लगेन बेटी, अन्ने लेखा कुद्दआके, नीन चौरो कुना कुद्दआके, अन्नु हूँ निंग्है मइय्याँ एन्दरा हूँ मा लग्गो बेटी, एन शक्ति चिआ लगेन, शक्ति चिआ लगेन बाचा, और बाचा कि डहरे नू बेटी एसगान हूँ काले, तो नीन होते कालके, अमके अम्बा निंग्है मइय्याँ बेटी, बहुत ही सिंगार पटंगार रअनय बआ लगदा, बआ लगी चाला आयो, एंगा तिंगी कि निंग्है एड़पा बाली नू हूँ बहुत गराब संकट बरआ लगी, निंग्है तो बेटी, निंग्है एड़पा नू हुरमी निंग्है एका लेखा नीन पहिले पूजा पाठ नना लगी, एन्देर कमकी निंग्है तो घटना मंजा केरा बेटी, कहे अम्बकी नीन, निंगा गे बेटी निंग्है बेड़ा नंजर चिच्चर, आंगे कम नीन चाला पूजन मा नंदी, चाला पूजन मा नंदी, निंग्है तो ससुरार तो बेड़ा बाचर चिच्चर, आंगे कम पूजा पाठ मा नंजकी बेटी, निंगन फिन दोहड़ाय के चिआ लगे, मके नीन कहियो अमके अम्बा नीन पूजा पाठ एसगान हूँ काले, 10 कोस काले, 20 कोस काले, नीन परदेस काले, अन्नु हूँ एंगा गे ओन टिप्पा अम्म चिके बेटी, एन निंगा गे आशीर्वाद चिओन बेटी, एसगान हूँ काले, अन्नु हूँ निंगा गे चिओन, और शक्ति चिओन बेटी, अक्कु निंगन बेड़ा बआ पोल्लोर बेटी, निंगा गे हुरमी गे एन चिओन बेटी, निंगा गे तो फिन 7 दिन ही उपास चिओन बआ लगी, मके 7 दिन ही उपास मा झोकोन, पहिले चिच्चा 5 दिन ही, तेंदर के झोकोन एन 7 दिन ही उपास, और ढेर आगी हूँ चिचकी रहचा, सिरा सीता केरका रहचकन, अउला हूँ चिचकी रहचा, 21 दिन ही उपास चिचकी रहचा पहिले, 21 दिन ही उपास चिच्चा, फिन चिचकी रहचा 9 दिन ही, 9 दिन ही चिच्चा, त 7 ही उपास चिच्चा, अन्नु हूँ अमका चिचका रहचकन, आंगे का शुरुआत ती फिन चिआ लगी 5 ही उपास, मकिल और 7 ही उपास चिआ लगी चाला आयो, मकिल 7 ही उपास एन कभी मा झोकोन, एन अक्कुन परदेस कालोन, एंगा गे ओन्टा रुपया हूँ मल्ला होले इसन एन रोज दिना उपास और प्यास झोकोन, एन मा झोकोन। होले बाचा चाला आयो कि नीन बेटी इदना मा झोके, मकिल साल भर में निंगा गे बेटी 7 ही उपास फिन चिओन, और निंगा गे चितरंजन बबस बरओस, और निंगा गे अनिता आयो बरओ कि निंगा फिन उपासन तोड़ो बाचा, इदिन बाने कि जय धर्म। जय धर्म। तो ई लेखा सचमुच चाला आयो इन्ना नेखा ख़ेक्खा तुरु उपास तोड़रो और नेखा अगुवाई सही रई और हुरमी चाला आयो तेंगा लगी रई। तो ई मइया गही अक्कुन उपास तोड़ा लगी रअदम। तो ताकि तीन बार टिड़के। हाँ, बाकी के चाला आयो एन उपास तोड़ा लगी रअदम। बाबस मेहकी तो बाबस ख़ेक्खा तुरु एन अक्कुन उपास तोड़ना ती पहले और अनिता आयो भी इसन रई और नम्है बिरसू बाबा गर, पहान बाबा गर और जितना सुखू बाबा गर ना पता के होरमा संगी चिन्ह तो होरमा मिलर के उपास तोड़ालन तो इदिन पहले दिन अम्मेन स्वीकार ननके बाद पहले फिर तीन बेर। बाबस, एंगा गे तो आछी ख़ेक्खा ती बेंगाय उपास उठरा लगी, और एन्ता दीदी, आई माई ही, आछी तोड़ा लगी। हाँ, इदिन ओन्ना रई है ना, और बाकी के हे चाला आयो पूरा एंग्है शरीर नू एकदम शक्ति चिआ, कत्था नू, विचार नू, भाव नू, और हुरमी चीज नू एंगा शक्ति चिआ, कि नेकन नू अगर दवा चिओन तो आ दवा भी आशीर्वाद पड़ना चाहिए, और तुरंत लग्गना काना चाहिए, शक्ति चिआ एंगा के। एकासे धरम बाबस नेकन नू बआलदस तो तुरंत शक्ति चीज, हाँ, चीज दोनों तरफ। हाँ। उनके किस एन्ने ननके की ये चीज रख सके, हाँ। एकदम पूरा शक्ति चिके, अम्म तरा एकासे चितरंजन बाबस अम्म चिआलदस, पूरा अम्म शक्ति चिके। एसकान हुए, खेतन जब्बन जब्बन तुरंत दोआ लगना, दोआ लगना कहना चाहिए।